अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम सवाल ही आहे सां गॾु हाज़िर आहियूं। नाज़रीन, सिंध में सवाल त हूअं घणा आहिनि, पर अॼुकल्ह सिंध जो अहम सवाल आहे ॿोॾि जो ख़तरो केतिरो आहे, केतिरो न आहे, ऐं जेकॾहिं ॿोॾि अचे थी त उन सूरत हाल में सिंधू दरिया जा बंद केतिरो मज़बूत आहिनि, उहे केतिरे पाणीअ जी सट सही सघंदा, उन्हनि ते जेको मरमती कमु थियो आहे उहो केतिरो थियो आहे, केतिरो न थियो आहे, उनजे क्वालिटीअ जा इशू आहिनि ऐं उनजे प्रोग्रेस जे रिपोर्ट जा इशूज़ आहिनि। इन हवाले सां बंदनि वारे कम जी निगरानी करण जे लाइ सिंध हुकूमत जेकी कंसल्टेंट मुक़ररु कया आहिनि, उन्हनि में सिंध जो नामियारो आपाशी माहिर ऐं ॿोॾियुनि जे हवाले सां वॾी नॉलेज रखंदड़ साईं इदरीस राजपूत साहब असांजा महिमान आहिनि। साईं महिरबानी, तव्हां आयो। पहिरियां त बिल्कुलु हितां शुरू कयूं था न, अॼु असीं लॻभॻि 2 जुलाई ते ॻाल्हायूं पिया था ऐं बसि हाणे ॼण त उहो मौसमु आहे जंहिंमें आम तौर ते तारीख़ी तौर ते हीअ ॿोॾि वारी मौसम ई सॾी वेंदी आहे। पहिरियां त इहो असीं ॿुधायूं त हिन भेरे जेकी हिन वक़्त ताईं जेके कैलकुलेशन्स आहिनि, इहो ठीकु आहे, जीअं तव्हां बि चयो आहे, ॿियनि बि चयो आहे त इवन मेट्रोलॉजीअ वारा बि चवनि था त 4 ॾींहं अॻु अंदाज़ो ॿुधाए सघूं था, 24 कलाक अॻु ॿुधाए सघूं था त ॿोॾि अची सघे थी पई। इहो कंहिं वटि बि अंदाज़ो न आहे, पर जेके ट्रेंड्स आहिनि, जेके बिहेवियर्स आहिनि ग्लेशियर मेल्टिंग जा, कैचमेंट एरिया में रेनफॉल जा ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते कीअं सिचुएशन नज़र कीअं थी अचे, इन हवाले सां छा साहब? इन में थोरो मां तव्हांखे ख़बर हूंदी त पोएं ॾींहुं पंजाब जे नेशनल पंहिंजो प्रोविंशियल डिज़ास्टर मैनेजमेंट वारनि हिकिड़ी ख़बर हलाई त भई जेके इंडिया खां दरिया भारत खां जेके अचनि था सुतल ब्यास ऐं रावी, इन्हनि में जेके आहिनि से बर्फ़ जेका आहे सा देरि सां सम्झो त शुरू थी आहे, तंहिंजे करे बर्फ़ ॼमी न आहे, उहा बर्फ़ जेका आहे जल्दी रिझंदी, तंहिंजे करे दरियानि में जेको पाणी 15% वधीक ईंदो। अच्छा, हीअ त मतिलबु पंजाब जी ख़बर आहे, जेका तव्हांखे ख़बर आहे त मां बि तरदीद कई ऐं जेका आहे सो हुन पंहिंजो मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट वारे बि जेका आहे सा हिन जी ॻाल्हि कई। इशू इहो आहे त कॾहिं बि सिंध में ॿोॾि जेका आहे बर्फ़ रिझण जे करे नथी अचे, न को ग्लेशियर रिझण करे अचे थी, न बर्फ़ रिझण करे अचे थी। 15% जेकॾहिं बर्फ़ वधीक रिझी त छा थींदो? तव्हांखे ख़बर आहे त हींअर असांजी जेका बेसिक इरिगेशन आपाशी जी रिक्वायरमेंट आहे, उहा इन्हनि मां पूरी थी थिए, छा मां? बर्फ़ रिझण मां ऐं ग्लेशियर मेल्ट मां। माण्हू जीअं चवनि था त भई ग्लोबल वार्मिंग जे करे ग्लेशियर मेल्ट थींदो, ग्लेशियर मेल्ट भली थिए, उहो बि ग्लेशियर मेल्ट हिकिड़े साल में कोन थींदो, होरियां 10% 15% हर थींदो। उनजे करे ॿोॾि कोन ईंदी, उनजे करे जेका बेसिक रिक्वायरमेंट इरिगेशन वारी आहे उहा थोरो वधीक पाणी मिलंदो, ठीकु आहे, सुठी ॻाल्हि आहे। पर ॿोॾि हमेशह मानसून जेका जा मींहं पवनि था तॾहिं थिए। हाणे मौसमियात खाते वारे जेके पेशन गोई कनि था, उहो नालो छा चवंदा आहिनि, साईं नॉर्मल खां हेतिरो % मथे थींदी। हिन साल जेका पेशन गोई आहे उन्हनि जी त नॉर्मल खां 10% घटि थींदी, पर इन नॉर्मल ऐं 10% घटि जी को वैल्यू कोन्हे। सुवालु इहो त मानसून जी मुंद जॾहिं अचे थी, उहा जेकॾहिं किथे कंसंट्रेटेड तमामु घणा तिखा ऐं तेज़ मींहं कंहिं एरिया में पवनि था, स्पेशली जबलनि ते जेको पाणी लही असांजे दरियानि में अचे थो, तॾहिं असां वटि ॿोॾि थी अचे, ठीकु आहे न। उन जी जेका आहे तव्हांखे ख़बर आहे त जेका जूडे कमीशन ठाही आहे सुप्रीम कोर्ट वारी, उन में जेको आहे सो मैट जे DG इहो चयो आहे त साईं असां 3-4 ॾींहं अॻु में ॿुधाए सघंदासीं त जेतिरा मींहं पवंदा जंहिंजे करे ॿोॾि ईंदी। सो तंहिंजे करे ईअं बराबरि आहे त हींअर ॿोॾि वारी सीज़न शुरू थी आहे, जुलाई जो महीनो आहे, हाणे जॾहिं ॿोॾि वारी सीज़न शुरू थी वई आहे। अॼु बि हिकिड़ो अंदाज़ो लॻायो वियो आहे, प्रोविंशियल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी चयो आहे त 10 लख माण्हू मुतासिर थी सघनि था, उन्हनि जो इम्कानु आहे। पोएं भेरे त असां वटि लॻभॻि 1 करोड़ माण्हू, 7-8 लख मिलियन माण्हू, जो मतिलबु आहे करोड़ खनि माण्हू मुतासिर थिया हुया। हाणे जेकॾहिं 10 लख बि आहिनि त बि इहो को नंढो अंगु त न आहे। इन्हनि सभिनी जो जेको मुतासिर थियण जो सबबु थिए थो, उहे थियनि था बंद। बुनियादी तौर ते पाणी त असांखे खपे थो। हिन वक़्तु बि तव्हां जॾहिं हिकिड़े पासे ॾे ॿोॾि पिया था कयूं, ॿिए पासे समूह सिंध जे अक्सर इलाइक़नि में दाऊं आहिनि ऐं उनजो हिकिड़ो त पाणी खपे। वरी हिकिड़ो ॿियो मामिलो बि असीं ॾिसूं पिया था त शाखुनि में घारा, वाहन में घारा पवनि पिया था, जेकी माइनर पाणी आहे उहो बि असांजो इरिगेशन खातो संभालण जे अहल साबित नथो पियो थिए। पर हाणे हीउ जेको गुज़िरियल साल बंदि खे घारा पिया हुया, हिकिड़ा त वॾा 2 घारा हुया, पर जेकी इरिगेशन खाते पॉइंट आउट कयूं 75 खनि स्कीमूं, 75 कमज़ोर हंध, ठीकु आहे। उन में चइनि त असांखे 3 सालनि जो प्रोजेक्ट आहे, उन्हनि 3 सालनि जो, उन मूं 25 कढी छॾियूंसीं। 40-41 स्कीमूं अहिड़ियूं हुयूं जेके हिन साल पूरी थियणु घुरिजनि हा, पर 2 ॾींहं अॻु बि तव्हांजी स्टेटमेंट बि आई ऐं असांखे बि जेकी ख़बर आहे त हार्डली इन 3 जून ताईं जेका डेडलाइन हुई गुज़री वई। हाणे वरी पाण ई डेडलाइन हिकिड़ी ठही वई आहे 15 जुलाई, उन ॾांहुं पोइ था अचूं।
उन पहिरीं डेडलाइन ते हार्डली 20 स्कीमूं बि पूरियूं न थी सघियूं हुयूं त इन सां माण्हुनि में फ्रस्ट्रेशन जो पैदा थियणु त यकीनी आहे केतिरो इंतज़ाम कयो वियो आहे त ॿुरो खे मुंहुं ॾिजे पहिरियों त ना साहिबु तव्हां वारी पुराणी ॻाल्हि ते त कयूं त भई जेके केतिरे शाख़ुनि में जेके पाणी घटि आहे इशू इहो आहे त इहो हिकिड़ो इंटरनल या अंदरूनी विरासत जो निज़ाम जेको आहे तंहिं में गड़बड़ आहे दरिया में पाणी आहे तंहिंजे करे जेतिरो पाणी वाह खणी सघनि था उन जी इंडिकेशन इहा आहे जॾहिं बि तव्हांजे कोटरी बराज खां हेठि समुंड में पाणी वञे तंहिंजी माना तव्हांजी इरिगेशन जी आबपासी जी रिक्वायरमेंट पूरी आहे इंडेंट जेतिरो तव्हां पाणीअ लाइ ॾियो पिया उहो मिले थो हाणे जो असां चऊं त दरिया में पाणी घटि आहे दरिया में पाणी घटि कोन्हे तव्हांजो जेको विरासत जो निज़ाम आहे इंटरनल उन में ख़राबी आहे तंहिंजे करे शॉर्टेज उहा ई ॻाल्हि टुटनि पिया शाखूं टुटनि पियूं ॻोठ पिया ॿुड़ीनि वरी अचो हाणे जेका फ्लड वारी ॻाल्हि कईसीं त भई जेका आहे असां गुज़िरियल साल जी बोर्ड जे नुक़साननि खां पोइ इमीडिएटली इरिगेशन खातनि वारनि 76 स्कीमूं ठाहियूं जंहिंजी क़ीमत लॻभॻि जेका आहे असां 14 अरब रुपया हुई उहा ज़ाहिर आहे त 76 बिलियन स्कीमूं या 14 बिलियन जो कमु जेको आहे हिकिड़े साल में त थी नथो सघे ऐं न को उन जी ज़रूरत बि आहे त भई 100% जेको आहे असां कयूं हमेशह ईअं थींदो आहे त प्रायोरिटीज़ अवलियतूं तरजीहात त भई पहिरियों कमु कहिड़ो कजे जेको तमामु ज़रूरी आहे उन लिहाज़ खां जेके आहिनि इरिगेशन ख़ातिर बेसिकली पहिरें 39 स्कीमूं चूंडियूं उन में 2 स्कीमूं पोइ वरी ऐड कयूं जंहिंमें बंदरवाल जी स्कीम बि अॻे शामिलु कोन्हे हाणे शामिलु आहे हाणे टोटली 76 स्कीमनि मां 41 स्कीमनि ते हिननि कमु शुरू कयो ऐं तव्हांखे ख़बर आहे त फेबरवरी में खंडनि वारे हंधनि ते जिते 4 हंध खंड पिया गुड्डू बराज जो लेफ्ट मार्जिनल बंद टोड़ी कोटालमू फ़कीर जो ॻोठ ठट्टा इन्हनि 4 हंधनि जे जेके कमु 17 फेबरवरी ते शुरू थिया ऐं बाक़ी जेके 17 काफ़ी लेट हुयो हा बहरहाल महीनो खनि लेट हो पर एक्चुअली छा आहे लेट जो बि हिकिड़ो रीज़न इहो थो थिए सुवालु इहो त पाणी लहे ॾिसनि त भई बंदनि जो नुक़सानु कहिड़ो थिए त पोइ त एस्टिमेट ठाहिजे थी न धुके ते एस्टिमेट थोरो उन में टाइम लैक्सिटी बि बराबरि आहे आई एग्री पर मतिलबु थोरो देरि जो सबबु इहो आहे त पाणी लहे त पोइ जेका आहे एस्टिमेट ठाहिजे न बंदि खुलियल हुजे त ख़बर पए बहरहाल फेबरवरी बि हरूभरू लेट कोन हो ऐं नॉर्मली जेको आहे 90 ॾींहंनि जो पाणी 3 महीननि जो जेको आहे सो मुद्दो ॾिबो आहे ठेकेदार खे त भई तव्हां कमु कयो हाणे जे मां सम्झो त फेबरवरी जी 17 या 25 पर मां चवां 1 मार्च खां पोइ ठेकेदारनि कमु शुरू कयो मार्च अप्रैल मई तंहिंजे करे असांजो टारगेट हो त भई मई में हे कमु पूरा थियणु खपनि हाणे जेको आहे मई खां वधीक हिकिड़ो महीनो थी वियो आहे जून उन में बि सूरत इहा आहे त जेका असां असेस कई आहे कंसल्टेंट त प्रोग्रेस फिज़िकल साइड ते सरज़मीन ते जो कमु थियल आहे सो 72% माना अञा 28% रहियल आहे ऐं जेका पेमेंट थियल आहे उन्हनि खे सो 64% पेमेंट थियल आहे हमेशह ईअं थी वेंदो आहे त मापुर में टाइम थो वठे तंहिंजे करे जेको पेमेंट जो परसेंटेज आहे सो कमु थियल खां थोरो घटि हूंदो आहे सो 8% घटि आहे पर मतिलबु कमु पूरा न थिया हाणे इशू इहो आहे इहा त अलाह जी महिरबानी आहे त भई अॼु 1 जुलाई आहे जेका आहे सा बोर जी सीज़न शुरू थी वई आहे हाणे जेकॾहिं मींहुं पवनि त असांजी जेका पोज़ीशन उन लिहाज़ खां बंदनि जा कमु पूरा न आहे त उहो ठीकु न आहे ईअं न आहे त को नुक़सानु थी वेंदो मां इन में चवंदो आहियां त फ्लड फाइट हिकिड़ो इम्पॉर्टेंट फैक्टर आहे पहिरियों तव्हां सम्झो त इहा त नेग्लिजेंस या सम्झो त इरिगेशन वारनि जी नाअहली आहे त उहो कमु जेको 3 महीननि में पूरो करिणो आहे सो 4 महीननि में पूरो न कयो आहे जेको हुननि खे पूरो करणु खपे 4 महीननि में बि 72 इन जो मतिलबु आहे त 33% खां बि घटि कमु जेको स्पेसिफिक पीरियड आहे 90 ॾींहंनि जो उन जे बजाए 120 में नथो थिए पियो नथो थिए हाणे बाक़ी तव्हां जेको एक्सपर्ट ॿुधायो पिया था त वरी 15 जुलाई हिकिड़ी डेट ठही वई आहे उहा बि रुॻो ईअं आहे न मां 15 जुलाई ते बि तॾहिं कमु करे सघंदा जॾहिं जेका सुस्ती छॾींदा तकड़ कंदा चीफ मिनिस्टर घुमंदा अदरवाइज़ मुंहिंजी असेसमेंट आहे त 15 जंहिं नमूने में हींअर हलनि था 15 जुलाई त बि नथा करे सघनि उहे चऊं पिया त जेको 28% कमु आहे उहो 15 ॾींहंनि में कीअं थींदो जॾहिं 120 ॾींहंनि में 72 सैकड़ो कमु बि न थियो आहे त उहो न वरी ईअं थिए थो न टेम्पो बिल्टअप आहे मुंहिंजो मतिलबु हमेशह जॾहिं कमु शुरू कबो आहे मशीनरी अचे माण्हू अचनि हे थिए हो थिए हाणे हर का शइ तयारु आहे ठीकु आहे मुंहिंजो मतिलबु हर का शइ साइड ते मशीनरी बि आहे रुॻो मुड़ुसी खपे पर हाणे त इहो ॿुधूं था न फलाणे हंधा मशीनरी ठेकेदार वापसि कढी वियो जहिड़ो थी वियो उहो हिकिड़ो एकड़ बेकड़ प्रॉब्लम आहे पर उहो हिकिड़ी स्कीम जो प्रॉब्लम आहे न हिकिड़ी स्कीम जो बि हिकिड़े पार्ट जो कुझु हंधनि ते त ॿिया प्रॉब्लम थियनि था न मुख़्तलिफ़ नोइयत जा प्रॉब्लम थियनि था इहो इंटीग्रेट थी करे कमु कंसंट्रेशन सां त थिए न पियो थो न पोइ मां इहो चवां थो त जेकॾहिं इरिगेशन खाते वारा मुड़ुसी कनि त 15 जुलाई ताईं करे सघनि था कैपेबिलिटी हींअर जेके 2 मेजर घारा हुया उन्हनि खे बिल्कुलु ई छाकाणि त इन ते जे तव्हां साइट ते वञो था पिया बार बार ॾिसो था पिया टोड़ीअ जो घारो
ऐं कोट आलूअ जो गारो सिंध में जिन ॿ वॾा टोड़ीअ तमामु वॾो गारो थियो पर हिन बि का घटि कान कई पूरी लोअर सिंध जो हिकिड़ो वॾो हिसो ॿोड़े छॾियो उहे बंद इन जा कम ज़रूरतूं कढियूं आहिनि पहिरियां त मिटी पवे पोइ उते स्टोन पिचिंग जो कमु थिए ऐं इन सां कंपेजन जो कमु थिए ऐं उन्हनि जो बैकअप जो कमु थिए उहो उन हवाले सां केतिरो कमु थियो ॾिसो न असांजो कंसल्टेंट जो रोल इहो आहे इरिगेशन खाते वारनि ठीका ॾिना असांजो उन में को वास्तो कोन्हे ठीकु आहे ठेकेदारनि खे ॾिनऊं जेके सुठा सम्झूं तिन खे ॾिनऊं उन खां पोइ ठेकेदारनि ते कोई एक्शन खणणो आहे कुझु करिणो आहे असांजो वास्तो कोन्हे इरिगेशन वारनि जो बेकार जेको ठीको ॾिए थो उहो ई उन ते एक्शन खणी सघे थो असांजो रोल आहे त जंहिं ॾींहं खां ठेकेदार कमु शुरू करे असांखे इहो ॾिसणो आहे त उहो क़ाइदे मुताबिक़ SOP जंहिंखे चवनि था स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रैक्टिस जे हिसाब सां थिए स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रैक्टिस छा आहे 2 कम आहिनि मेन हिकिड़ो मिटी जो ऐं ॿियो पथर जो अच्छा मिटी जे कम में छा थींदो आहे त नॉर्मली माण्हू ईअं ई मिटी उछलाए था वञनि त उहा सही नमूने में जेका आहे सा पकी नथी थिए मज़बूत नथी थिए उन जो तरीक़ेकार इहो आहे त हिकिड़ो त मिटी अहिड़ी आणिजे जेका न रुगो वारी हुजे न रुगो चीकी मिटी हुजे मिक्स मिटी हुजे जंहिंमें कंपैक्शन थी सघे उहो असां सिलेक्ट करे असां ॿुधायो उन्हनि खे त भई दरिया मां फलाणे हंधि टेस्ट करायूं था त उहा मिटी सही आहे या न आहे तंहिंखां पोइ ठेकेदार खे चवनि त बाबा हितां मिटी खण पहिरियों नंबर 1 उहा जॾहिं वरी मिटी अचे थी त ईअं डंप न करणी आहे उछलणी न आहे उन जो सम्झो त 6 इंच लेयर जेको आहे विझणो आहे उन विझण में बि पाणी जो हिसाब किताब लॻाइणो आहे हिकिड़ो थींदो आहे ऑप्टिमम मॉइस्चर कंटेंट तमामु घणो पाणी थिए थो तॾहिं बि कंपैक्शन सही नथी थिए घटि थो थिए तॾहिं बि न थिए उहो लेबॉरेटरी वारा ॿुधाइनि था त बाबा हिन में हेतिरो % पाणी हुजणु खपे उहो करे तंहिंखां पोइ हुन ते रोलर जा पासिस था घुमायूं बाज़ दफ़ा इहो आहे त 10 दफ़ा रोलर घुमायूं था तॾहिं उहो रिज़ल्ट थी थो वञे कॾहिं जेको आहे सो घटि में बि थी थो वञे कीअं बीठो आहे उहो कमु आहे जेकॾहिं असीं पुछूं त इन करे मां ॿुधायां न मां ॿुधायां त मिटी जे कम ते टोड़ी ते ऐं कोट बालू ते मिटी जो कमु ऑलमोस्ट 100% मां रुगो चवंदो त 5% रुगो उते रहियल आहे पंहिंजे हिन में टोड़ी ते थोरो हिकिड़ो पोर्शन रहियल आहे पर उन जी का ॻाल्हि कान्हे उहो टॉप जा पोर्शन आहे न का अहिड़ी ॻाल्हि कान्हे सुवालु इहो त हींअर बंदि कोटालमू ते बि जेको आहे 8% रहियल आहे थोरो रहियल आहे मतिलबु को मां सम्झां थो को 6 इंच जे खनि मिटी टॉप ते जेका रहियल आहे उन जी का ॻाल्हि कान्हे रीज़न इहो असां हींअर बंदि जेका हाईएस्ट फ्लड आई आहे तंहिंखां 6 फुट मथे ठाहिया आहिनि ऐं गुज़िरियल बोर जे हिसाब सां सम्झो त गुज़िरियल बंदनि जी लेवल खां तक़रीबन 2 फुट उन खां मथे आहिनि ठीकु आहे न त तंहिंजे करे उहा लेवल मिटी जे लिहाज़ खां अचीव थी वई आहे हिते पाण ब्रेक वठूं था ब्रेक खां पोइ वरी अचूं था इन हंध ते नाज़रीन इदरीस राजपूत साहिब असां सां गॾु आहिनि उहे सिंध जे बंदनि जी सूरत हाल बाबति हुन सां कचहरी थी रहिया ब्रेक वठूं था